नमः। ॐ श्रीमात्रे नमः। ॐ श्रीमात्रे नमः। साकिन्यंब स्वरूपिणी अधिक्राणैकरसिका हाकिनी रूपधारिणी। ॐ श्रीमात्रे नमः। शोषिनि दुर्मद शोषिनि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐ जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि नासरते शिखिरिशिरोमणि तु श्रियं देवी मुखह्वयेष्वीर्मा देवी जुषताम् कान्तोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां ॐ सर्वलोकप्रियायै नमः। गदारूपिणी गौरीमङ्गलम् वाणिमङ्गलम् कल्याणिमङ्गलम् ओंकारस्वरूपिणी गौरीमङ्गलम् ओंकारस्वरूपिणी गौरीमङ्गलम्।